यरवा रे देह में बेचैनी समाई जहिया से हाथ में काट बायाई। यरवा सुनो तरे यरवा रे देह में बेचैनी समाई जहिया से हाथ में काट बायाई। तो इहे सोची सोची मनवा घबराइयो गइल बा। तो इहे सोची सोची मनवा घबराइयो गइल बा। तो जान के चढ़ते जनवरी दिनवा धराइयो गइल बा। तो जान के चढ़ते जनवरी दिनवा धराइयो गइल बा। मिक्स बाय आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। बतावे फोन दाना दहन सुनो काली से कैसे दिहे लेटर जवन लिखली ओठ लाली से। हाँ बतावे फोन दाना दहन सुनो काली से कैसे दिहे लेटर जवन लिखली ओठ लाली से। तो हमार नया साल के सेटिंग गबड़ाइयो गइल बा। तो हमार नया साल के सेटिंग गबड़ाइयो गइल बा। तो जान के चढ़ते जनवरी दिनवा धराइयो गइल बा। तो जान के चढ़ते जनवरी दिनवा धराइयो गइल बा। संदीप अपन लभर लेके आई है देखी है पड़ोसन हमार मुसकी चलई है। सुनो ना संदीप अपन लभर लेके आई है देखी है पड़ोसन हमार मुसकी चलई है। तो राइटर हरे राम सनटाराइयो भइल बा। तो राइटर हरे राम सनटाराइयो भइल बा। तो जान के चढ़ते जनवरी दिनवा धराइयो गइल बा। तो जान के चढ़ते जनवरी दिनवा धराइयो गइल बा। अरे बाप रे कैसे दिए मेरे दादा।